अरे जरे वाला सही जरत रही है, ठाकुर जी के झंडा सही फहरत रही कि अरे जरे वाला सही जरत रही है, ठाकुर जी के झंडा सही फहरत रही। आ झुकावे के कोशिश कबो मत करिए रे, न तो तोर पिछवाड़ा ऐसा दागल कि मिर्चाई लेखा सालों भर लहरत रही। बोलतावे ज्यादा ओके धास कौन हो, ठाकुरान से बड़ बदमाश कौन हो। हर एक की हथियार छोड़ देनी तई मत सोच के हम डरा गईनी। हर एक की हथियार छोड़ देनी तई मत सोच के हम डरा गईनी। कि सुन बेटा, हम ठाकुर के लड़का ही, हमार जहाँ खसकल तनिक निक जाना के फाट जाला। कौना के बल पर रहता रोस में, एक मिनट में बबी आ जाइबू होश में। तना ना भोल बाबू बढ़ चढ़ बोलिया, हमरो लभर रंगा बात। और की चार दुआरी चाट के ना घर के भइलू ना घाट के। सुनो हे तारा बहिनी के चोदो कि चार दुआरी चाट के ना घर के भइलू ना घाट के। आ तारा लेकर चिनार के एगो थोड़े ना भतार होला। अभी घूमू ना दिल्ली बम्बे गुजरात के, लास्ट में बीस नंद बंसी ठाकुर जी के जान पे। ओ हिरान बबुआन सोने यारी रहेला। अच्छा ठाकुरान खाती जेल ससुरारी रहेला।